सजता है तो दरबार में पूरे देवी देवता आते हैं और कोई भी हाथ बांध के ना बैठे, कुछ न कुछ गुनगुनाए या गाए साथ में या तालियां बजाए, तो भगवान देवी देवता कुछ न कुछ दे के जाते हैं। आइए, बालाजी के चरणों में एक छोटी सी रचना। मेहंदीपुर में सजे तेरा दरबार बालाजी। ओ मेरा संकट काटे, मेरा संकट काटे, आइए एक बार बालाजी। बोलिए सच्चे दरबार की। मेहंदीपुर में सजे तेरा दरबार बालाजी। राजकुमार कैप्टन के लिए, जोरदार। तो आइए, हमारे बीच में बहुत ही सुरीली आवाज और अपनी आवाज का डंका पूरे हरियाणा में ही नहीं बल्कि सभी स्टेटों में, आसपास में अपनी आवाज का डंका बजाते हुए हमारे बीच में महामाई को रिझाने के लिए आ रही हैं शिवानी जी सैनी, सैनी। बोलिए सच्ची दरबार की, बोलिए मैया रानी की, बोलिए बालाजी महाराज की, बोलिए बाबा भोलेनाथ की, बोलिए शेरों वाली मैया की, सच्ची दरबार की। तो बहुत ही आदर और सम्मान के योग्य यहाँ पर उपस्थित सभी श्रोतागणों को शिवानी सैनी की प्यार भरी मेरी राम राम जी, राम राम। हाँ जी, राम राम। ताली बजा देना कस के राम की। राम राम ले लिया करो भैया, ऐसे थोड़ा लगे राम राम लेने में, बहुत सुंदर बात है कि बोलने को दी है जुबां, तू बोलता क्यों नहीं है? कि बोलने को दी है जुबां, तू बोलता क्यों नहीं है? राम नाम लेने को मुख खोलता क्यों नहीं है? और आज का ना बोलना तुम्हें उस दिन याद आएगा, जब तुम बोलना तो चाहोगे मगर बोल नहीं पाओगे। अभी फिजिकली फिट हो, बिल्कुल शारीरिक अवस्था है, बिल्कुल सही है ना, कोई दिक्कत तो नहीं है? अम्मा आई ने बुढ़ापे में पहुंच के देखो है, गोडे तो बैठे ही कोई जाता। राम का नाम इंतजार नहीं करना कि बुढ़ापा आवेगा जब ही लेना है, अभी सही है। बोलिए सच्ची दरबार की, बोलिए मैया रानी की। आइए, माँ का दरबार बड़ा सुंदर सजाया। माँ को किसने सजाया था कि माँ बहुत सुंदर लग रही है? किसने सजाया था माँ को? माँ का दरबार बहुत सुंदर। बार हमारे विशेष भंडेरी जी के नाम की ताली बजा देंगे भाई, कस के। मेरे ख्याल से उन्होंने तीसरी चौथी बार आज हमें अपने गांव में इनवाइट किया है। और इतनी कम एज में मेरे ख्याल से किसी ने इतनी उन्नति, किसी ने इतनी तरक्की नहीं की है जितनी विशेष भंडेरी ने की है। इनके नाम की ताली बजाओ एक बार स्पेशल। इनकी राजस्थान, पंजाब, गुजरात, कोई सिटी ऐसी नहीं है जहाँ पर इनके प्रोग्राम नहीं रहते। आपका अपना बेटा है, ताली बजा दो एक बार और कस के। बहुत ज्यादा तरक्की ये कर रहे हैं। मेरे ख्याल से जितना इस गांव का नाम फेमस है ना, इतना किसी गांव का नाम फेमस नहीं है, और वो सिर्फ विशेष की वजह से है। विशेष की वजह से भंडेरी गांव बहुत ज्यादा फेमस हो चुका है। हमें तो पता भी नहीं था कि भंडेरी भी कोई गांव है, लेकिन इन्हीं की वजह से सच में बहुत ज्यादा, इन्हीं का तो नाम हुआ ही है, लेकिन गांव का नाम भी है साथ में। एक बार और कस के ताली बजाएंगे विशेष जी भंडेरी के लिए, और दिल की गहराइयों से हम धन्यवाद करेंगे इस गांव का भी, विशेष जी का भी, कि उन्होंने यहाँ पर हमें भजन रखने का मौका दिया, परफॉर्मेंस रखने का मौका दिया। बोलिए सच्ची दरबार की। आइएगा, माँ का भजन, बहुत ही सुंदर दरबार में लेकर के चले। कि चंदा भी देख शर्माया, ओ मैया तुझे किसने सजाया, किसने सजाया मैया, दुल्हन बनाया, दुल्हन बनाया मैया, बनड़ी बनाया। चंदा भी देख शर्माया, ओ मैया तुझे किसने सजाया। गाना किस किस को आता? गाना अपने आप में ही है, गा और ना, है ना? गाना। लेकिन आज हमें गाना है। बोलिए सच्ची दरबार की। दोनों हाथ उठा के, जिनको माँ चांद जैसी लग रही है, वाला गाना सुना? तुम चांद सी प्यारी हो, तुम चांद सी प्यारी हो, चांद कहे तुमको, तुम चांद से प्यारी हो। दोनों हाथ उठाएंगे जिनको सुंदर लग रही माँ, आइए मिलके। चंदा भी देख शर्माया, ओ मैया तुझे किसने सजाया। चंदा भी देख शर्माया, ओ मैया तुझे किसने सजाया। किसने सजाया मैया, दुल्हन बनाया। किसने सजाया मैया, दुल्हन बनाया। दुल्हन बनाया मैया, नींद पता कितनी कीमती होती है? 1 लाख रुपए की नींद होती है हमारी, एक दिन की होती है ना। हाँ, 1 लाख से भी ज्यादा। जिनको ज्यादा नींद आती है उनको ही पता है। किसी की औकात नहीं है कि सिंगल पर्सन को भी इतनी रात में बिठाने की, नहीं है इनकी, इनकी शक्ति है। दोनों हाथ उठाएंगे जो इनको जादूगर मानते हो, जिन जिन पे इनका जादू हुआ है। दिल पे मेरे कर गई दौरा, दिल पे मेरे कर गई दौरा, मुखड़ा तेरा मियां लागे सोहणा, मुखड़ा तेरा मियां लागे सोहणा, दिल पे मेरे कर गई दौरा, जुल्फ तेरा यूं छाया। देखिए, कहते हैं कि पिता की डांट में भी सच्चाई छुपी होती है, जैसे दूध में मलाई छुपी होती है। और समझो ना इन्हें पत्थर की मूरत, क्या बात है अम्मा जी, कि समझो ना इन्हें पत्थर की मूरत, क्योंकि इन्हीं पत्थर की मूरत में मेरी माँ की परछाई छुपी होती है। रूप तेरा यूं छाया, मैया तुझे किसने सजाया? और कहना है क्या माँ से? छाप तिलक सब चीर। जिन्होंने माँ को गौर से देखा, इनसे नैन नजर मिलाई है। छाप तिलक सब चीर। बोलिए सच्ची दरबार की, बोलिए मैया रानी की, सच्ची दरबार की। अच्छा, नाचने के लिए बात है, नाचने के लिए बात है। अच्छा, भजन कैसे सुनोगे? हिंदी या हरियाणवी? कस के बोलो थोड़ा। इधर से पीछे बोलो। डांटा मार के से गाड़ बोले, थोड़ा लम्बा तो थोड़ा। समझ में नहीं आती, डांटे वाले कभी नहीं पाड़ रहे हैं। क्या है ये? हाँ? हाँ, अच्छा, अच्छा, ठीक है, तगड़ा, तगड़ा। फिर सही है। देखो, मुझे तो कोई दिक्कत नहीं, जैसे मर्जी आप लोग वैसे सुनाएंगे। मेरे संग में सभी नाचोगे ना? कि भुलेरी गाम में करा जागर जाके ने बताइए। भंडेरी सो सारे आसपास से भी आए हुए। भंडेरी से तो सारे, वैसे भंडेरी गाम में तो फेमस है। आइए नाच के झोंक दे कि भंडेरी गाम में करा जागर जाके ने बताइए। उड़ जाइए, उड़ जाइए। आज कबूतर संदेशा ले जाओ सभी देवी देवताओं को, इस भजन में ना सभी देवी देवताओं को हम इनवाइट करेंगे। माता रानी को नहीं, देखो मैया रानी के साथ साथ बालाजी भी हैं, हमारे गणेश जी महाराज भी हैं, बाबा भोलेनाथ भी हैं, हमारे बाबा श्याम भी हैं। तो सबको बुलाएंगे, सबको एक ही भजन में सभी देवी देवताओं को निमंत्रण देंगे। मैं गा के बुलाऊंगी, बाकी सब नाच के बुलाएंगे। कौन कौन से नाचोगे? खड़े हो जाओ, जो जो नाचना आता। जिसको नहीं आता, मैं भी खड़े हो जाना सीखी हूँ आज। सही है ना? बोलिए सच्ची दरबार की। आइए नाच के झोंक दे। भंडेरी गाम में तालियों के जोर से मिलनी चाहिए। पैसे दो या मत दो, कोई दिक्कत नहीं है, चलेगा। सही है, सही है, चलेगा वो, लेकिन तालियों के जोर से मिलनी चाहिए। तो दोनों हाथ ऊपर बिल्कुल सीधे सीधे। और इतना सुंदर सा जयकारा लगाओ कि किसी से के घर तक आवाज जानी चाहिए। बोलिए। कभी खुशी होती है तो कभी गम, और ताली बड़ी भक्त बजाते जिनके हाथों में होते हैं। अभी भी आनंद नहीं है जयकारे में। मैंने सोच रही थी, शेष में तो हमारे गांव की लुगाई जो नाचा करी, दो दो गाल, दो दो फुट गाल बिठा दिया। रोड पर नाच लिए, कितने हो गए? बोलिए सच्चे दरबार की। आइए, आज के झूम के। सही है। एक तो हाथ पकड़ के ठाणे की आवाज दे, अगर हाथ पकड़ के कोई उठावेगी। हमेशा अरे, ऐसे करेंगे। या कोई ना जानते, तुम्हारे दुनिया में जाओगे आज। मेरी सच्ची दरबार की। आइए, आप फिर से एक भजन और नाचने का रखेंगे, जिसमें मेरे ख्याल से जिसका मन है वो नाच सकता है। अच्छा, मुझे तो नहीं आया। कि नाचण दे, नाचण दे, मन्नै जगराते में नाचण दे। पंकज नाचो ना। प्लीज, अच्छी दरबार की। जय हो। कि नाचण दे। ये आगे आगे वाले ना, जो ये सारे के सारे खड़े हो जाएंगे एक बार। जैसे नाचण दे, खड़े हो जाओ। खड़े हो जाओ। हाँ, जल्दी खड़े हो जाओ। तुम भी खड़े हो जाओ सारे के सारे। एक बार खड़े हो जाओ। आगे जल्दी हो जाओ। कोई ना मार रहे दूसरे। फटाफट। आगे बढ़ो। जल्दी करो। तुम भी खड़े हो जाओ। अच्छा, अच्छा, उससे क्या करें? तुम भी खड़े हो। ये पेड़ है ना, इससे जो आगे आगे वाले ना, ये खड़े हो जाओ। हाँ, हो जा। जल्दी से। 100 रुपए जुर्माना ना पड़ेगा, तुम भी खड़े हो जाओ। फटाफट जल्दी। अरे जल्दी हो जा। तुम्हें आराम से रहना पड़ेगा, जल्दी खड़े हो जाओ। हमेशा फटाफट खड़े। और नाच के झूमोगे कि नाचण दे, नाचण दे, नाचण दे। लेगी। खाली झोली भर लेगी माँ, आशीष पे भर देगी। खाली झोली, खाली झोली, खाली झोली भर देगी मेरे, आशीष पे भर देगी। ये खाली झोली भर देगी माँ, आशीष पे भर देगी। भर लेण दे, भर लेण दे, आशीष पे भर लेण दे। भर लेण दे, भर लेण दे, आशीष पे भर लेण दे। नाचण दे, नाचण दे, मन जगराते में नाचण दे। शिवानी सैनी आवेगी, झूम झूम के गावेगी। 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 और गा लेण दे, गा लेण दे, माँ की महिमा गा लेण दे। गा लेण दे, गा लेण दे, मन्नै माँ की महिमा गा लेण दे। अरे नाचण दे, नाचण दे, जगराते में नाचण दे। जगराते में नाचण दे, जगराते में, जगराते में नाचण दे। अभी रंग सा जमा, एक भजन और हम नाचने का ही रखेंगे, बहुत ही सुंदर सी फरमाइश है। ओढ़ के चुनरिया। या और कौन सा सुनना? हाँ, इस तरह से। कि रंग बरसे, रंग बरसे दरबारे, मैया जी तेरे रंग बरसे। रंग बरसाओगे या लाल चुनरी ओढ़ के नाचोगे? हाँ? लाल ओढ़ लोगे? बोली सच्चे दरबार की, भाई सारे रंगीले हो सच में, सारे के सारे। हाँ, मन में कोई पेट पाप नहीं, जो कहना सीधा मुंह पे कहना, ये सही है। बोली सच्चे दरबार की, अभी एक बार रंग बरसाना पूरे दरबार में। फूल है, फूल कहाँ है? फूल नहीं दिख रहे, फूल कहाँ पर है? थोड़े को ला रखे हैं मास्टर जी। अच्छा, नहीं, नहीं, ऊपर भी गिरे तो मेरे पर नाच रहे हैं। बोली सच्ची दरबार की। कि रंग बरसे, रंग बरसे दरबारी मैया जी तेरे रंग बरसे, रंग बरसे, रंग बरसे। ओ रंग बरसे दरबार मैया जी तेरे रंग बरसे, रंग बरसे। अरे नाच झूम के मिलके रंग बरसे, रंग बरसे दरबार मैया जी, रंग बरसे, रंग बरसे। सी लाल सी चुंदड़िया बोल के माँ के दरबार में अच्छी अच्छी सी सुंदर सी फरमाइश। कि ओढ़ी चुंदड़िया लाल, मैया जी नाचूंगी। कौन कौन तो नाचे? देखो, अगले वाला तो नाचे, मैं जैसे ऑलमोस्ट लगा ही दिया, लेकिन जो पीछे बैठे हैं, तो तुम्हारी तो कोई रिस्पॉन्सिबिलिटी नहीं है, इसके आगे लोग। अच्छा, हाँ। कौन कौन है? तन्ना ना है, तन्ना ना है। और कट्ठे कर ले। हमने 10-10 दिन हो गए लगातार, ज्यादा गाना तो नींद नहीं आती। हाँ? अच्छा, इसके लिए किसी से लगा के। देखिए, ऐसा ऐसा जो जो तो कट्ठी जो इसका चार्ज हो गया। कि ओढ़ी चुंदड़िया लाल नाचूंगी। अब इनके पीछे वाला नंबर पर खड़े हो गया। हाँ, दोनों, दोनों आ जाओ, दोनों, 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 जल्दी, जल्दी आ जाओ। एक मैं गा के माँ बनाऊंगी, नहीं, शिवानी सारा मैं यही करेगी, नाचेगी, यही गावेगी। मैं गाऊंगी तो मेरा काम आएगा, आप सब गाओगे, नाचो, आप सब हाथ लगाओगे, तो आपका काम आएगा। आइए, नाच झूम के। कि ओढ़ी जी, ओढ़ी जी, ओढ़ी जी, ओढ़ी जी, ओढ़ी जी। पीस पास दे रहे हैं अपने। ताली वाली बजा, नाचो भी बढ़िया। अच्छा, ये बात दिखेगी नाचने की। गोरखनाथ का गाना। आइए, एक भजन इनका भी रखते हैं। बोलिए बाबा गोरखनाथ की। जयकारा लगा लो, मैं लगाऊं। हाँ। और कुछ गोरखनाथ का गाना, प्लीज। जो अलग तो जगा दो, पर एक बार दोनों हाथ उठाओ, पहले बिल्कुल सीधे, जिसके पीछे खत्म हो गया। अरे रे, वो तो जो लगाऊंगा तो। बोलिए सच्चे दरबार की, बोलिए अपने गुरुदेव महाराज की, अपने माता पिता की। आइए, बहुत सुंदर सी फरमाइश। कि यूं की अलख जगा मेरी माई, भिक्षा दे भागा। जोड़े कर लो। जोड़े कर ले। जोड़े कर ले। पीसे खत्म हो रहे हैं, क्या करूं? जोड़े कर लेते तो। इसी बात ना कर, मेरी माँ इज्जत दाब दे के पीछे में। सच्चे दरबार की। आइए, बाबा गुरु गोरखनाथ भंडेरी गांव में जाकर के आज अलख जगाए कैसे? अच्छा, तो जोड़े करने पड़ेंगे, भिक्षा नहीं दोगे? जोड़े। आइए, झूम के नाच के बारी बारी से सभी ने भिक्षा डालने का कहना है कि एक योगी, एक योगी, एक योगी, अलख छियां तो बताई। गलत सवाल हो गया। वो बताओ जिसमें नहीं था। और क्या था रे? बड़ी सुंदर बात है कि चिड़ी चोंच भर ले गई दीदी नकटियों नीर। चिड़ी चोंच भर ले गई दीदी नकटियों नीर। और दान देने से धन नहीं घटता, यूं कहेंगे संत कबीर साहिब जी। बता दें कि दान देने से धन कभी नहीं घटता। दान दिए ना धन घटता। आखिरी पंक्ति का समय नहीं लूंगी, क्योंकि मेरा भी सफर बढ़ रहा है। नहीं, ऐसा ना बता कि अगर वो एक दूसरे को बता दे, अपने घर जाके सोच के दे, नहीं तो 20 का देगा तो भाई मेरा 20 में। और जो उसका भला हो। जो भी उसका भला हो, जो ना दे उसके। नहीं, नहीं, उनका भी भला। आई, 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 आई। और जो दे उसका भला हो। बोलिए सच्चे दरबार की। अभी एक भजन का मौसम है, हमने भजन किया। बोलिए सच्चे दरबार की। बोलिए मैया रानी की। पीछे वालों ने ताली तो बजा लिया, मैं जयकार तो लगा दूं। बोलिए सच्चे दरबार की। बोलिए मैया रानी की। आनंद आ रहा है? आनंद आ रहा है? सही बताओ, तो पाछे बैठा होगा। क्या? टाइम पे आएगा आनंद तो है। बोलिए सच्चे दरबार की। आइए, आइए। अच्छा, ये बताओ, नाचने का सुनोगे या फिर भाव का सुनोगे? भाव का सुनोगे। नाचने तो देर हो गया है। बोलिए सच्चे दरबार की। आइए, एक मिनट में बात करेंगे। बोलिए सच्चे दरबार की। अपने अपने माता पिता की, अगर माता पिता से माता रानी पे राजी हो गई, पर बदले लेने की जरूरत नहीं। बोलिए सच्चे दरबार की। कि माँ बाप का कर्जा ते ना कदी चुकाया जा। हो तूने भूल सके, उन्हें ना भुलाया जा। माँ बाप का कर्जा ते ना कदी चुकाया जा। एक बार ऐसा साउंड सिस्टम के नाम ताली बजा देंगे, सबको बहुत सुंदर, बहुत अच्छा साउंड। हमारे म्यूजिकल ग्रुप के लिए ताली बजा दो, बहुत बढ़िया। देखिए, इस भजन में बात नहीं करना है, भजन के बीच में उठ के जाना है। बहुत सुंदर भजन, अच्छा, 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 करके धीरे धीरे काम करना चाहिए। और आप तक जो गाना सबसे बताऊं तो एंटरटेनमेंट बता रहे हो, सिर्फ एंटरटेनमेंट आपके लिए। सुनने का भजन यही हो। बोलिए सच्चे दरबार की। कौन कौन अपने माता पिता ना माने? किसी माता का नाम है? घर में माता है, उनसे ज्यादा माने। आप पे राजी है। बोलिए सच्चे बोलेंगे मिलके। माँ बाप का कर्जा है, ना कदे चुकाया जा। माँ बाप का कर्जा है, ना कदे चुकाया जा। कि बेटा, तू तो मन्ने भूल सकै, अपने बच्चे नै। मैं कोनी भूल सकती, पूरे 9 महीने अपनी कोख में रखा तू, पूरे 9 महीने। और एक डिलीवरी के समय जितना दर्द एक माँ को होता है ना, साइंटिस्ट का, हमारे वैज्ञानिकों का कहना है कि वही दर्द अगर एक इंसान या एक मर्द को दे दिया जाए ना, तो उसकी 13 बार मौत हो सकती है। यानी कि 13 बार मर के हमारी माँ हमें जन्म देती है, मतलब अपनी माँ की मदद लेती है। हो कैसे भूल सके, वो दिन जब आया, तुम्हारे तू जिएगा ममता के मंदिर की है तू सबसे प्यारी मूरत, भगवान नजर आता है जब देखूं तेरी सूरत। जब जब दुनिया में आए, तेरा ही आचल पाए, जन्मभूमि दीवारों पे हम नाम अपना लिख जाए। एक बार हमारे दोनों से नाम की ताली बजाएंगे, बहुत खूबसूरत। माँ कह रही है, देखिए, जब 12 साल से मेरे को हुआ था, उसने कोनी कहणा था। जब साल से मेरे बच्चा हुआ, उसने कोनी कहणा था, माँ ने भूख लगे खाणा दे दे, माँ ने प्यास लगे मुझे पानी दे दे, नहीं कहना। लेकिन माँ भी ना कह पड़े, माँ किसने कुछ समझे, जो रात में बाथरूम भी गलत नहीं, खाट पे नहीं, बाथरूम करेगा। माँ दूसरे का नहीं बता दे, मेरे बच्चे का ठंड लगनी चाहिए। अब बच्चा तो बच्चा, उसने नहीं पता उसने क्या करना। दूसरी साइड भी गिल्ला कर देगा, माँ क्या करेगी? छाती पर लगा के सोओगे अपने बच्चे ने पूरी रात खुद गिल्ले में पड़ी हुई बेचारी। माँ ममता की मूरत, माँ की माँ, माँ ममता की मूरत, माँ की माँ। बाबा की पगड़ी और भोलेनाथ की। कितने श्याम बाबा के मर्दाने, कितने मर्जी जाके बनवा लो। जब जब तक इसकी सासू माँ की, भाई माँ है, इसकी सेवा नहीं करोगे, कुछ भी फर्क नहीं है। आजकल लोग भी इसी तरह हैं। सासू माँ को कोनी पूछे, माँ ने पानी चाहिए, माँ ने रोटी खाई, तड़के 4 बजे उठेगी, सुबह झाड़ू, पोछा, बल्ले सब चढ़ा देगी। पूरा भगवान को लेकिन सासू माँ कोई मान ले, और सासू बेटी ने अपनी बहू ने बेटी ने लड़ाई ये बोली है। भगवान ना करे, मार सारे, भगवान ना करे, मार सारे। आइए, यहाँ तक की हाजिरी स्वीकार करना। आगामी हाजिरी आप सभी के बीच में एक भजन की हाजिरी, दो भजन की हाजिरी, आपके अपने गांव की बेटी, हमारे जिले राजेश भैया जी की लड़की मनीषा जी आप सभी के बीच में लेके आई हैं। ताली बजा के कस के, मनीषा जी, कस के। प्लीज, प्लीज, बाबा। शिवानी के भजन किसने पसंद आए? आए सभी ने। तुमने कोई ना पसंद हो। फिर ताली बजा दो, मैं खेल के। कोई ना, स्वाद नहीं आया तालियां में। एक बार सारे आ जाओ। तो आइए, एक भजन की हाजिरी मनीषा हमारे बीच में लेकर आ रही हैं, महामाई के चरणों में। टीम सिंह बडेरी। भाई, एक छोरा, बस, दो चार। आइए, एक भजन और के साथ सर्मा से। जम्मू है मंदिर प्यारा। के जम्मू में मंदिर प्यारा, भगतां का ना लारा। जम्मू में मंदिर प्यारा, भगतां का ना लारा। माँ दर्शन दे तेरी, हाँ जी, कितने बोले ऐसे कर दूसरा। और पीले पीले शेर की सवारी तेरी, और पीले पीले शेर की सवारी तेरी। जम्मू में मंदिर प्यारा, भगतां का ना लारा। जम्मू में मंदिर प्यारा, भगतां का ना लारा। माँ दर्शन दे तेरी। बहुत बढ़िया। एक बार जोरदार ताली बजा, जोरदार ताली बजा। गांव का कोई भी कलाकार है तो ताली बजाया करो। और अपने गांव की धरती पे अपने बच्चों को भेजने वास्ते ताली एक बार दिखा दो, हाथ उठा कर एक बार जोरदार बोलो, तो बंद नहीं है। तो कोई विशेष नहीं। जोरदार। मैं बहुत ही सुंदर था कि तो आइए, बहुत ही सुंदर था कि हमारे बीच आ रही है शंकर और पार्वती।